जनी कहाँ चल दिस किथंव? कहाँ गे वो? कोन ला चिल्लात हव काकी? आई तोर कका ल देखे हस का बेटा? ओह त मोला आधा घंटा पहिलीच बता के गिस वो। कहाँ गे हे? ओह दारू भट्टी गे हे, मंद पिए। आई, अब का कहत रहिस बेटा? तोर काकी ला कह देबे, बने सही साग रांधे बर किहिस हे। का साग रांधों दाई? काय साग ला रांध दे वो, बारी म फरे हे बरबट्टी, तेला रांध दे। आई। वो ह गे हे दारू भट्टी, ओकर बर रांध दे बरबट्टी। बने कथस बेटा। ये तोला खोजत आहूं राजा, ये तोला खोजत आहूं राजा। ए, दरवाजा खोल। आई कोन हे? भीतरी जहाँ पे दरवाजा खुला हे। बासमती। आई सोनसाय। बासमती रे। आई। दरवाजा खोल बे। कोन चिल्लाथे दाई? भीतरी में काय करत हस? एक कबर आवाज करत हो। टीवी देखत रहे। टीवी देखत रहे। वो टीवी नहीं तो गाड़ी छोड़हूँ, बता देथों। त टीवी नहीं देखूँ तो का तोर थोथना देखत बैठे रहूँ? अच्छा। ये बता, ते बिहनिया के निकले हवस, कहाँ गए हो? वो विधायक लेवल के आदमी ते कहाँ गए रहे कथस रे? हेलो। ते विधायक लेवल के हस वो? कैसे? काज करे गए हे? भाषण दे गए रहे, भाषण दे। भाषण दे मत जाए कर। काबर? पीछे तोला भाषणबाजी ले कि मोर एक भाषण से 500 से 1000 रुपया मिलथे अउ लान के तोला सारी चीज पहिराथे तो बेकार हे। का? तोर भाषण के पैसा मोला कहीं कुछ पहनाथस? का कैसे? तो कहीं लाके आज तक ते मोला काला पहिरा, तेला बता। अरे काला नहीं पहिरा हो, सब लोग पहिरा। काला नइ पहिराहूँ, सब ला तो पहिरात हँव। हैं? ये चांदी के चकचक ले करधन ह दिखत हे, ते कहाँ के रे? चश्मा मा के। अच्छा। हाँ। अउ मैं ह कमा के लानथों, लेथों ते ह कइसे? बेकार, ओ दारी के ले रहे ते कहाँ के? अच्छा वाला। वो हत्ती पर हो गई। का? अच्छा। अब वो हार ह कहाँ के? हार ह? मोर मइके के। अउ खिलवा कहाँ के? मोर मइके। अउ वो सांटी कहाँ के? मोर मइके। अउ बिछिया कहाँ के? अउ वो टूरा कहाँ के? या, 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 तोर दाई घर ले आना हो, काकी। हमर भाई ला। मैं ह तो मोरे छोही कहत रहेंव, कति डहन फेर मइके के आने हो। हैं? वो टूरा ह घला मइके डहन के तोर डहन के हो। बने तो कथे भैया। अइसे? हाँ। 4 एकड़ जमीन के लालच में ससुराल में रसत तनी की थी। तो 4 एकड़ जमीन के लालच में ससुराल में हो, त वो टूरा ह घला उ डहन के जी। वाह, उहाँ के आधार कार्ड बने हे, राशन कार्ड बने हे, तहूँ रथस उहाँ, तहूँ तो उहाँ के अस गा। मैं ह उसने जाने रहे ले, इहाँ नइ रहे रहते हो। या, त जिहाँ रहे तिहाँ के कहोगे जी। या, लइका ह घला उहे के कहे ले कहाँ रहे रहते जी, 4 एकड़ के लालच में। त कोटवार करा नाम लिखा गे हे त गा। चल, उहे के भाई, त कइसे करहूँ मैं? ये वो, मैं ह खाना बना डारे हों, तोला तो खाना तको टाइम के होश नइ रहे। अइसे का? या, सही तो बिकट भूख लागत हे। चल, बैठ, मैं खाना। चल, ला, ला, ला। ए वो? काय? पीयूष के पापा। हाँ, बता। कइसे बिकट खुश हो जात हस भाई रे? हैं? कइसे खुश हो जात हस? ए रे पानी। बता भाई। आज ना, हाँ। मैं हा तोर बर अब्बड़ सुघर सब्जी बनाए हों। गो। हाँ। अरे वाह। तीन ठो सब्जी ज्यादा पसंद करथस नहीं। त उनमें एक बनाए हों, जेन सब्जी बनाथों तेन दिन अब्बड़ कन भात खाथस। गो। भाई के भैया भारी खुशबू मारे। त उसने में वो आधा हे तेल पी लो का। चुप रह। पिया के बात मत कर का मोर से। जोरदार बनाए हों कथस तेला कथे। जोरदार बने भैया, भारी खुशबू हे। तोर हमर रायपुर के रहे ना, चलिस ते वाला हे, एकदम खुशबू। अब कइसे बनाए हे तेला? कइसे बनाए हे जानथस? एकदम पीस पीस काटे हों। जतके बड़ बड़ हो, ज्यादा छोटे ना ज्यादा बड़े। अच्छा। हाँ। अउ चपचपहा बनाए हे, धुन झोरहा वाला बनाए हे? झोरहा वाला नइ बनाए हों वो। चपचपहा बनाए हों। तो? हाँ। ए काकी। का बेटा? एक माली उ चपचपहा मुहल दे तो इतन वो। ले जाबे बेटा, तोर कका छत खाथे, मैं नइ खावं ना वो। तोर काकी तो भक्तिन हे बेटा, जो खाथों, तुही अच्छा खाथो। तो एक झन कतका ल खाबे गा? सही बात हे। रात हो मोर तीन ठा सब्जी ह फेवरेट हे। ना ओला एकदम का कथे झोर राखे हस, ना कहीं, अउ एकदम पीस, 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 पीस काट के बनाए हस, एकदम मंझोलन टाइप के। त कति हरे वो? उही हता। कति हे, कति हे? कुम्हड़ा ल मही म बनाए। एकदम पीस, पीस काट के कुम्हड़ा ल बनाए हो बात। ना कुम्हड़ा तोर मुंह में नइ जा, मुर्गिया। मैं बिल्कुल नइ खावं। नइ खा? नइ खावं। त अउ सब्जी हवे तेला बना। कथी ले? ओ कोचई ला। चुप! मखना कोचई एकर से तो नइ सुझत कहीं हे। मखना खाए कथे। ये वो, सुन तो, सुन तो, सुन तो। काय? ए हाँ, वो दिन धमतरी लाने ते सब्जी फ्रिज में रखे हों। तो? हाँ। अबे? हाँ। कति हरे, मैं तो तीन चार ठा लाने रहे हों। आई? कम से कम चार पांच ठा लाने हों, कति ले रखे हस फेर? ते हा जानथस, लाने हस। गो। कति रखे हस, कति ले? वो जुरहा मुरई नइ बा। जुरहा मुरई रखे। फ्रिज में जुरहा मुरई ला भी रखे हे, मोर बर रखे हे। आही अउ खाही अइसे कर। त नइ खास हो? नइ खावं। ये रात दिन के कांव कांव, अरे जिंदगी हो गे पोथी, का बतावं बहिनी, ये मोर चोरी। कांदा कोचई वो। नइ खावं। भाटा मुरई ओ। नइ खांव कहे ना। कांदा कोचई ओ, भाटा मुरई ओ, आनी बानी सिरा। 7 दिन के गाँव गाँव, जिनगी होवे पोथी, का बताओं बहिनी, ये मोर जोड़ी कर। सेमी चुटचुटिया ओ, भाटा रमकेलिया ओ। सेमी चुटचुटिया, भाटा रमकेलिया, एकर सिवा तोला कुछ सुझबे नइ करे। आनी बानी सिरा। मुनगा बरी ओ। मुनगा बरी? चिंगरी घला डारे हे कका। खाबे ना? उसने खाहूं। मैं कहाथंव कि नइ खाही कहिके। डोड़का तरे। मुनगा बरी एक बार समझ आगे, फेर डोड़का तोरई आगे कहाँ ले? त नइ खा। नइ खांव। आनी बानी के। एती सुन। काय? कहीं लावथंव तेला खास नहीं। झन खा, त तोला कहीं सुरता हवे, सुध भूलहा। काला? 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 ए, ते हा धमतरी ले, काय कहत रहे? काय कहत रहे हो? हे भगवान, अरे, भुला गे वो। ठीक हा, सुतत रहे हो, त सुत गए हो, का कहत रहे हो, समझ नहीं। सत्यनारायण के कथा कराबो कहिके मोर संग गोठियात रहे। अइसे का? त मैं हा अइसे कहत हूँ, अभी ठेलहा हवन, त कथा करवा दातेन, ते हा जा तोर बहिनी लेवा के ले आबे। मस्त बात हे, बहुत बढ़िया हे। जब सत्यनारायण के कथा ल कहि डारे हन, तो कहवाना जरूरी रथे अउ ज्यादा लेट करना भी ठीक नइ रहय। तो अच्छा कर, तेहा गा पारा पड़ोस ल नेवत देबे, तैयारी करके रखे रहबे। अउ मैं जात हूँ, मोर बहिनी घर जात हूँ, अउ उ तरफ से चल दूहूँ समधी घर। का? समधी घर। हाँ, समधी घर जाय ल नइ लागे। समधी घर जाय ल नइ लागे? समधी घर जाय ल नइ लागे, समधी घर नेवता हा पहुँच गे। समधी घर नेवता, त समधी घर कोन गे रहिथे? चल भोकवा हवस वो। कइसे? आजकल मोबाइल के जमाना हे। हाँ। त मैं हा ना समधी ला फोन लगाए रहे। का? समधी ला फोन लगाए रहे? अउ मैं कइसे लगाथों त खबरे क्षेत्र नइ ते सुई जाप पता थे। तो दिमाग खराब हो गे। कइसे? ते हा वो समधी के पुराना वाला नंबर में लगात होबे। त वो पानी गिरिस त मोबाइल गिरा डारिस वो। त समधी के नंबर ह बंद हे अउ समधी के ह चालू हे। अच्छा, त मतलब समधी ह नावा मोबाइल ले हे ते नंबर ला पहिली ले तोला दे हे, हे नी? मोला देखे छान। समधी त जाना मैं नेवता दे कहूँ, मतलब आहूँ बता देथों। ठीक हे बाबा, जाहूँ कथस ना तो जा, अउ नेवता देके उठ पाँव लहुट के आ। ले ठीक हे, ले जात हूँ, हाँ? ले जा। चल। ये मोला का होगे रामा। अउ तोला का होगे हो? ये मोला का होगे रामा, ये डहरिया तोला देख के मोर मन परेशान होगे। ये डहरिया तोला देख के मोर मन परेशान होगे। खाना पीना या पीना दुश्वार होगे। खाना पीना या पीना दुश्वार होगे। काट रहे यार। मैं हर ए दारी ना, हाँ। स्टील फैक्ट्री में काम करे गे रहेंव। अइसे का? हाँ। ठीक, ठीक। मोर घरवाली ला देखे हो? हाँ, देखे हों जी। कौन से नजर से देखे? या, मोर नजर में देखे हों, बड़ा प्यार से देखे हों गा। त तेला मैं हर मोर नजर में देखे हों कहिके थोड़ी कहत हंव। हाँ। नजरिया कइसे रहिस देखे तेकर? प्यार से देखे हन गा। प्यार से देखबे यार, मोर घरवाली ला। या त कइसे दुश्मन हे हमर जी? कइसे के देखबो का? ओकर से कहीं लड़ाई झगड़ा होय हन भैया? अरे भाई, हम धंधा वाला आदमी का, दुकानदारी करथन। हमर पारा रोज जाथे, हमर पांचों छह भौजी ले देखत रथे भौजी ह। यो? का जी? देखत रथे? कमा धमा के आबे, कहीं ले बाहर ले कमा धमा के आबे। हाँ। एक घड़ी घर में नहीं रहे संगवारी, का करबे? ओला तो नहीं सोचे भैया, वो खानी भगा के आन ले। वाह, त तें ह तो मोटरसाइकिल में लेके गे रहे का जी मोला? त मोला आधा आधा पिया दे, त नशा में चल देंव महूं जी। वाह, त तहूं ओमे के भागीदारी नहीं बने हस का? कइसे करबे का, चल देंव नशा में। आज आन दे, लेकिन आज छोड़ाए बर रहा ना। हाँ, त एला देखत हँव बाबू। ए, हाँ, कइसे? मोटरसाइकिल में संग दे, मोटरसाइकिल में संग दे, जबरदस्ती संग दे हे। कइसे? तैं नहीं बोलते चल करके तो कइसे जबरदस्ती जातिस? वाह, वाह, मैं कुआं में गिर के मर जाती, यहाँ तो चल रही कर ले, तुम्हें कुआं में कइसे गिर के मरही? अभी चल एक घंटे घाट के। पारा परोस में हमन तो मदद करे, कोई घाटा हे का हमर मन के? ए भाई, हाँ? ते पारा परोस में हे, पारा परोस में कहिके मत कहे कर, मैं बता देत हँव। हाँ। तो कौन हिसाब हे यार, चुपचाप ते हमर घर में झगड़ा होत हन, तोरे घर में तो नहीं होत रहन। एक काम कर नहीं यार, जहाँ कइसे? तोर घर में ना, वो गाँव के छह गो घर में जा। काबर, काबर? ये मैं बीच में हँव, ते छह में काबर जाहूँ, के बता न ते? रात भर करर, करर, करर करे रथे, साला दीवान हो। तोर नियत खोटा हे, मैं जान डारेंव, तोर नियत खोटा हे। ए ठान ले भागती ते डीह डोंगर ला खरीदते हो कहत हस ना, मैं भागने वाला नहीं हँव बाबू। हाँ, तोर नियत खोट हे। हमर नियत काकरो खोट नहीं जी, तो डौकी एक कन मटमटी हे रे। वाह, वो कइसे मटमटी हे कर हरे? आज आन दे, आज आन दे। काकर टूटिस, काकर फाटिस, काकर आइस, काकर गिस। इच धंधा में लगे हे संगवारी हो। माँ कसम, एक ठन लइका होगे, नाती होगे, लेकिन काकरो चारी चुगली ले नहीं छोड़ी। हैं? हमला का लेना देना हे? दूसरा घर कसनो कमाए, कसनो खाए, कसनो पिए, हैं? 24 घंटा लगे हे चारी चुगली में। कीरा मरा कियारी में, आगी लगे भरारी में, जर के जरवाही, फोरा कन करवाही, आगी बर के भंग ले। अरे तो ऊपर आगे दम ले, कहाँ गए हे? कहाँ गए हे? तो शरम वाला के हाँ, हाँ, हाँ। दुनिया के बाबू पीला हे, अपन के नारी के इज्जत ला तो फेंक। हाँ। तो बीच गली मोर बराबर ही समझ के चलो, सब, सब। हाँ, हाँ, हाँ। वही नारी की इज्जत करे जाथे, जेहर अपन पति के सम्मान करथे, अगर आदर करथे, हैं? 24 घंटा घर में रथे, हैं? ते तो कतको जहान देखता, कहाँ गए हे? लंबा लंबा टिकली लगा के, बड़े बड़े बाला पहिन के, कहाँ गए हे? हैं? मटमटाए बर? ते कहाँ सिरात रहे? एती के बेरा देती गे, देती के बेरा देती गे। हाँ। तो गोड़ हाथ घर में नहीं मार। एती के बेरा देती गे, दोती के बेरा दोती गे। ते का जानबे? ते का जानबे? कहाँ गए हे, कहा था? कहाँ गए रहे? खेत में धान ल छींच के आत हँव अभी। कहाँ गए रहे? खेत गए हे, खेत। 2 एकड़ धान में अभी। काय करे? 2 एकड़ खेत ल धान छींच के आत हँव, काय करे? कहा था। राखो भूरी भैया। कइसे हो? आ बारो। हाँ। जे घर के बाबू पीला बढ़िया चोखना कमिया रथे नी। हाँ। हैं? हाँ, त। जे घर में नहीं, अपन मन के लक्ष्मी हे आथे। त कइसे कहत रहे? अउ जे घर के बाबू पीला कमाए धमाए नहीं ना, ते घर के लक्ष्मी अपन मन के जाथे। हाँ। तब ये कइसे नहीं जानत हँव, कति मेर खेत में तैं बीजहा छींचत रहे तेला। अच्छा, कति मेर के खेत ल अगर बीजहा छींचत रहे तेला तैं नहीं जानत हस? तोला का लेना देना रे घर के बारे में, तोला का लेना देना हे? हैं? काकर घर के चारी चुगली, काकर घर के टूटी फाटी से में लेना देना हे? अरे 2 एकड़ खेत ल रेगहा ले हँव 15,000 में, समझे? अलग से? अलग से, तैं जानत नहीं हस। घर के डौकी हे, जानत नहीं हे। हाँ, ये अलग से खेत ल कमात हव। त तोला बताना जरूरी हे? रात, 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 रात। कइसे? लगते आसार में पानी ना गिरिस। मैं कहा, "चल भूरी भैया, पार में बइठे रहिबे।" हमन डौकी परानी एक झन अउ ट्रैक्टर में टाला चलवा के बीजहा ला छींचहा। अइसने कबरा कबरा जागही त घन के रउखान के जगह के ही। हाँ। से दिन म तो अगिया हो रहिसे। हाँ, हाँ। नी सको के हे। हाँ, हाँ। ले दे के धान ह जागी गे। हाँ। भूरी भैया, पार में बइठे रहिबे, नारी परानी हरू बिसरू डर लागथे। हाँ। अइसे के त तोला 15,000 आ रहिसे। हाँ। अब अभी कतेक तोर तन म सबर बोजागे त कमाई सब। हाँ, हाँ, मोला जर आत रथे, मोला बुखार आथे, मोला तीसरा जर आत रथे, त तैं जा जाके कमा देथस, नहीं? छी, मर ला पादा दे। रे खेसही, हैं? डौकी भरोसा म तीन परोसा खात हस जरा, नहीं तो भट्ठा जा जा तो मुड़ी चंदवा पर। इकरे भरोसा म, इकरे आय में मैं तीन परोसा खात हंव का? अतका दिन ले तहां ले ना, भट्ठा जा जाते ते मुड़ी के चुंदी हा, मतलब चंदवा पर गे। अरे, तोर दिन ले याद कर। तोर दाई घर में रहे तेला, हैं? रानी बरोबर रहे। रानी बरोबर रहे। इहें के आय में एक कनी के बाल ह बाढ़िस हे, अउ तोर दाई घर में रहे त चार नग फल्ली तेल लगी पात रहे। मैं देखे गे रहे त कहाँ ले, हाँ, ओ फेयर एंड लवली मांग के लगा के आय रहे। मैं देखन गे रहे ते समय के बात ल बता, बढ़ जाबी। वाह, लखपति घर के बेटी हे तो हम तो, ओ, हमारे को ठाकुर घुर घुर। हाँ, वो जान यहाँ तो साला बेइज्जती हो जाही। नान के बात ला वहाँ जवानी में गोठियाबे। हाँ? तोर दिन ला सुरता कर घुर घुर, हाँ? काला? काला? जे दिन म तोर दीदी पाछू पाछू लुढ़ुंग लुढ़ुंग हमर घर आ, ते दिन सुरता भुला गे। काला सुरता? तोला नाना कर कपड़ा हा नहीं मिले। अच्छा। और रहा नहीं तो। हाँ? चिरहा चड्डी पहन के बोला गली। मोला गोठियाथे तो हाँ। आई, रे आदमी हम अइसे ला देखथे जी, आदमी हम अइसे ला देखथे, रात रात रे। ते मोर चेहरा ला नहीं देखत, मैं वो चिरहा चड्डी ला देखत रहे नी। तोला शरम ह नहीं लागे? शरम ह नहीं लागे? बचपना के बात। अच्छा, मोर बात बतात हस, त बताहूँ तोर बात ला बतात हस। हाँ, तो बता ना। अरे, बता ना। हाँ, तो बता ना। बताहूँ तो। हाँ, तो बता ना। बताहूँ तो। बता ना। बताहूँ। बता भैया, बता। एला बिहाव करके लाने संगवारी, बिहाव करके तो नहीं लाने। भगा के जी। भगा के लाने ना। त अइसे ओकर दई घर ले कम से कम एक आध ठा अच्छा निकला वाला साड़ी नहीं लेके आती। हाँ बा। एक ठन साड़ी ला, वहू ला चिरहा साड़ी ला पहिन के आए रहे, चिरहा बेराउद ला पहिन के आए रहे, एक ठन चिरहा साया ला पहिन के आए रहे, अउ वहू साड़ा में नाया नहीं तो फीता लगाए रहे। ले। तोला शरम नहीं लागे अगर हो, मोर बारे में गोठियाथस दूसरे। तोर बारे में? ऐ, तोर दिन ला सुरता कर, तोर दिन ला सुरता कर। ऐ, कैसे रहे, कौन हालत में रहे तेला? अच्छा, अच्छा, कैसे रहे रे? साला रईस आदमी देखत, इसने घर तोर दई घर में इसने हे रे। एक तार लाइट लगा हे, साला देखत हे झूमर के मारे, हाँ? हैं? जहाँ नहीं तो हैं? काकर भरोसा, तीन परोसा। एकरे आए में तो। हाँ, भुला गे। भला? जहाँ नहीं तो खेखड़ू गसर के। ए, रोगहा खेखड़ू से तू मत करे। आओ या दारी कहे कहा कर। या भी ना। इतना मोर मनता भोगाई तो तहां ना। भोगाई करा। का कर रे? तोर दिन ला सुरता कर। तोर दिन ला सुरता कर। जेकर जात्री आके उढ़रिया ला भागा। गप्पी लेके मोर जात्री हे यार, ई उढ़रिया ला भागे भाई। ए वो, ये भूरी भैया। कैसे? काय? आओ, तोर दोनों भागे ते आषाढ़े ना। वो मनहूस दिन ला मोला याद मत दिला, समझे ना? वो दिन ला मैं याद नहीं करना चाहता। लेकिन मैं वो दिन ला याद रखना चाहता। ऐ, लगता है आषाढ़ में एकर समय उढ़रिया ला भागे भाई। घर के मुहाटी में गोड़ ला मढ़ाए नहीं हो, एकर दूनों बहिनी मोर डेना ला धर लीन, अउ तीरा, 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 तीरा के, तीरा घम, ए माँ अगरबत्ती, ए माँ छापा, ए माँ नरियर, ढमका, ढमका, अगरबत्ती। ले दे के 11 बजे रात के छोड़ी। मैं कहा, थका हो गे, एक एक घट करवाही इसने, दिन भर थोड़ी करवात नहीं के। कैसे होई तहाले? बने खवाही पियाही रे कहत हंव। तहाले कैसे होई? ता तो दूल्हा होई। वहाँ कहाँ खवाही पियाही हो? भूख के मारे हमर जी निकलत रहे। लइकुसहा बानी रे हदा यो घनी। हाँ। टुटहा बानी खटिया ला धर ले, बीच घर में दसा दे, सुतहूँ कह के अटकच करे बांह। आधा रात के बादर ह गड़, गड़, गड़। बीच छानी ह, गोद, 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 गोद। ना सुतत बना, ना बैठत बना, त तोर घर फुक्का पर गे रहिसे, लखपति। नवा डौकी भगवान के लाना था, त 50 रुपया के झिल्ली छानी खाता ना कैसे। रईसी गोठियाथस सजो। आपन घर के चाहे घर ह खदर के रहे या खपरा के रहे जी, जेन घर में आथन, सुस्ताथन, ओकर छइहां में, वो घर के बेइज्जती, एकर सदा दिन के प्रविष्टि हे। जेन थाली में खाना, वही थाली ले छेद करना। ए, मोला इसने कहे रे, बड़े बड़े जब किसान घर के बेटी होथे, वही ले झमझम ले पहिन के आए रहे। वही ले, वही दे, वही दे, वही दे। एक दिन जरूरत पड़िस सियान, मोला पैसा के जरूरत पड़िस। मैं कहे, "दे तो रे," कहे। अले गे, अब सोनार आदि कर लेबे त सोनार मन के काम हे अइसे घिसना, अउ काय ला देथे? तहले ना, चांदी हे कहत हमें, चांदी हे। वो हाँ कहाँ के, वो दे टिपा के देख, दे, दे, दे। तोपत हे ओला। आधा किलो चांदी ला धर के ककरो घर दारू के नशा में जाबे। ओकर नियत ह नी डोले घुरघुरहा। नियत ह नी डोले। ए घर म मैं नान्हे ले बाढ़े हों, लइका ले हों सियान हों, सब ज्ञान हों। ते घर के बुराई गोठियाबे तो डरहां, ये घर के 20 घांव गोठियाहां डरहां। फुक्का पर तुंहर घर छाही नहीं मिलते। अब हाथ रे, हाथ रे। मैं खराब सुन के मरोइया, हंसवा हंसवा के मारथंव मैं, बता दे। अरे श्याम भाई। का बात हे जी? आज हेलो, हेलो, हाँ बता। मैं एक बात बोला तो नाराज तो नहीं हो जोड़ी? पता नहीं काबर नाराज हूँ। अरे कैसे मोर बहिनी के मोला अब्बड़ याद आत हे या, मोर बहिनी आ जाथे का? कैसे का? कैसे का देखत? चुपचाप बैठ देखत। कस कस के नहीं सकबो त टुड़ू फुसुनी कर देबो। अरे टुड़ू फुसुनी मत कर। का कही? चलबो। ले ना, बोला, मैं तेकर बात बोलबो। मैं तो ओकर सूरत से नफरत रहे जोड़ी, लेकिन आखिर मोर बाबूजी के वादा हर खड़ा रहिथे। धनीराम, ये तोर बहिनी नहीं बेटा, एला तैं अपन बेटी समझ के तैं पालबे पोसबे अउ शादी बर बिहाव करके देबे कहे रहिस, लेकिन मैं का करूं? भैया। हाँ। बेटी बहिनी ना गलती कर डारथे, तो परिवार में दुख तो लगथे, लेकिन रिश्ता ह कब तक रही है? वो रिश्ता लगथे, चल जाबो, नोनी ला लेके आ जाओ, इससे दे देला। मोर फूल बगिया के फूल कैसे? मुंह कैसे करत हे? इतना सुंदर तोर भाई घर बदल गे जोड़ी। नोनी के भैया, मैं तो सोचे भी नहीं रही हूँ कि टूरा ह तो घर के पाया धरत हूँ दीदी, ऐसे मैं समझ गया रानी। अब सुंदर घर बना डाले। आखिर में बहिनी तोर भाई घर में लक्ष्मी बन के आए हे जोड़ी। का होइस नोनी भैया, अगर तोर बहिनी लक्ष्मी बन के आए हे ना, त ये मोर भाई के सौभाग्य के बात हे। चल तो चिल्ला, तोर भाई ला चिल्ला। जागू रे। ओए देख, कोन हे? भाई। जागेला। भाटो, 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 भाटो। जागे, जागे, जागे। दीदी, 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 दीदी। भाई। पाँव परत। बड़ी बड़ी का? पाँव परत।